भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल होश में आओ। होश में आओ, होश में आओ। भूपेश बघेल होश में आओ। होश में आओ, होश में आओ। फर्जी जाति प्रमाण पत्र धारकों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। फर्जी जाति प्रमाण पत्र में नौकरी करने वालों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। भूपेश बघेल होश में आओ। होश में आओ, होश में आओ। जय। देव की जय। भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भूपेश बघेल होश में आओ। होश में आओ, होश में आओ। भूपेश बघेल होश में आओ। होश में आओ, होश में आओ। फर्जी जाति प्रमाण पत्र धारकों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। फर्जी जाति प्रमाण पत्र में नौकरी करने वालों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। भूपेश बघेल होश में आओ। होश में आओ, होश में आओ। जय हिंद, पूरे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। जनक जी, आपकी मांगों को लेकर आज आप लोग यहाँ पे घेराव किया और ज्ञापन सौंपे। लगातार 2 साल ले हमन जो 23 आदमी फर्जी जाति के माध्यम से जमीन खरीदी बिक्री करे एसीबी कंपनी, कटघोरा तहसील से, ओकर 2 साल से हम आवेदन निवेदन करत हन, छानबीन चलत हे, छानबीन चलत हे कहिके लगातार प्रदेश सरकार म घुमात हे। ओमा 2000 एकड़ लगभग जमीन खरीदी करे गए, जेमा एसीबी कंपनी, जीटीपी, ओकर उद्योग स्थापित हे, जेकर से लगातार आंदोलन चलत हे। अभी भी अपन प्रदेश में देखे हो, यहाँ के फर्जी जाति प्रमाण पत्र मामला ला लेकर के अभी नग्न प्रदर्शन 18 तारीख के होए। ये प्रदेश सरकार मूल निवासी ला आंदोलित करत हे, नग्न होए में मजबूर करत हे, लेकिन आज हमन आवेदन लेके आए हन, जल्द से जल्द एमा कार्रवाई नहीं होही और जो फर्जी जाति प्रमाण पत्र में जो जमीन खरीदी बिक्री करे हे और जेकर सिग्नेचर से भूपेश बघेल ला जो देना हे ला, अउ ये एकर बर हमन दे देवन, काबर कि वो अपन कर्तव्य ला भूल दे हवय अउ चूड़ी पहने के लायक हो। काबर भूपेश बघेल एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। भूपेश बघेल एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। भूपेश बघेल एक काम करो, चूड़ी पहन के डांस करो। फर्जी जाति प्रमाण पत्र का मामला चल रहा है। आप लोग भी पिछले कई सालों से फर्जी जाति प्रमाण पत्र के मामले में मांग किए थे, अभी आप लोग आंदोलन कर रहे हैं, क्या बात है? जोहार छत्तीसगढ़, मोर नाम दिलीप मिरी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश मंत्री के दायित्व में। आज हमन कलेक्टर कोरबा ती आए हवन और हमन मुख्य सचिव जो है छत्तीसगढ़ शासन ला एक लेटर दे आए हन कलेक्टर के माध्यम से। ओमा विषय ये है कि हमन 23 जाति प्रमाण पत्र जो कटघोरा तहसील कोरबा से बने हुए हैं और वो 23 जाति प्रमाण पत्र के आधार पे जो लोकल आदिवासी मन के लगभग 2000 एकड़ जमीन और रेल कॉरिडोर से 40 करोड़ के जो मुआवजा मिले हवय, एमा शिकायत कर रहे हैं। लगातार 2020 से हम शिकायत करत आते हैं। पिछले साल 2022 में जुलाई के समय, यही महीना में जिला प्रशासन हमर आवेदन में जो है कार्यवाही करत हुए वो 23 जाति प्रमाण पत्र ला निलंबित करिस और ये आश्वासन दिस कि जल्द ही ओला उच्च स्तरीय जाति सत्यापन समिति रायपुर ला भेज के निरस्त कराबो और आगे के जो एफआईआर के प्रक्रिया है ओला कराबो। लेकिन एक साल बीत चुके हैं, एक साल से ज्यादा हो चुके हैं, ना तो जिला स्तरीय जाति सत्यापन समिति कुछ एमा कहे ला तैयार है, ना उच्च स्तरीय जाति सत्यापन समिति, वहाँ फोन भी नहीं उठाते वहाँ के आयुक्त मन। तो हमन जाई तो जाई कहाँ? मैं लगातार ओकर बाद भी पत्राचार करे हूँ, मुख्यमंत्री ला पत्राचार करे हूँ, मैं यहाँ के राज्यपाल ला पत्राचार करे हूँ, यहाँ तक कि जो सचिव है, जो ट्राइबल विभाग के मंत्रालय है, ओला भी पत्राचार करे हूँ, लेकिन एक ही जवाब मिलथे कि जांच में ये प्रकरण है। तो ये कब तक जांच पूरा होही और कब तक वो जो फर्जी आदमी मन है, जो मुख्यतः यूपी, बिहार, झारखंड, उड़ीसा तरफ के व्यक्ति है, जो एसीबी कंपनी है, ओला पाल के ओकर नाम से जाति प्रमाण पत्र बनाए है और आज एसीबी कंपनी है वही जमीन पे जो है 2000 एकड़ में अपन उद्योग स्थापित करे हुए है। तो हमन ये पूरा जो हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना और पूरा प्रदेश आंदोलित हवय, उद्दोलित हवय कि ये कार्रवाई काबर नहीं करत हवय, काबर भूपेश बघेल जो है ये फर्जी आदमी मन के संरक्षण देत हवय, ऐसा काबर होत हवय? का छत्तीसगढ़िया मन केवल ज्ञापन देत रही, आवेदन करत रही? अब बहुत हो गए, अब आक्रोश है। 15 दिन के समय दे हन हमन राज्य सरकार ला। अगर 15 दिन के भीतर अगर कार्रवाई नहीं होइस, तो हमन पहला चरण में कोरबा कलेक्टर के घेराव करबो, दूसरा चरण में हमन ये विभाग जो मंत्रालय है, ट्राइबल विभाग के मंत्रालय है, ओकर घेराव करबो, और तीसरा चरण में हम मुख्यमंत्री भूपेश बघेल के घेराव करबो। आज ऑलरेडी भी फर्जी जाति प्रमाण पत्र लेके प्रदेश में नग्न प्रदर्शन किए गए हे, ओमन ला भी गिरफ्तार कर लिए गए। एक बार फिर आप मन फर्जी जाति प्रमाण पत्र के मामला उठात हव। का सरकार सुनत नहीं है कि काकरो की तानाशाही में उतरा है? स्वाभाविक सी बात है, आप मन ला समझे बर पड़ही कि वो स्थिति काबर पैदा होइस, ओमन ला नग्न प्रदर्शन करे के का आवश्यकता होइस, एला समझे बर पड़ही। काबर ओमन का ज्ञापन नहीं दे रहिस होही, का सूचना नहीं दे रहिस होही? दे रहिस होही निश्चित ही, लेकिन सरकार के कान में जू नहीं रेंगत हे। और ये सरकार जो है, ये उदासीनहीनता हो चुके हवय, ये अपन कर्तव्य ला भूल चुके हवय, ते पाय के वो भाई मन नग्न प्रदर्शन करिस। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये नग्न प्रदर्शन नहीं करे, लेकिन ये सरकार ला नंगा करे काम अवइया 2023 के चुनाव में करी। आप मन दू झन, जोहार छत्तीसगढ़, मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़ क्रांति सेना जिला कोरबा। विषय हमन के ये है कि कटघोरा क्षेत्र में एसीबी कंपनी के द्वारा वहाँ से संबंधित जो भूभाग क्षेत्र है, वहाँ करीबन 2000 एकड़ के फर्जी जाति प्रमाण पत्र बना के रेल कॉरिडोर के नाम से कई करोड़ के मुआवजा उठाए थे, ते नाम से हम पहले विगत हमन आवेदन निवेदन करे रहेन। ओमा छानबीन समिति रायपुर और यहाँ से प्रशासनिक ओमा कार्रवाई होए रहिसे, लेकिन अभी तक ओमा जो एफआईआर दर्ज होना चाहिए रहिसे, जो तत्कालिक एसडीएम जो ओमा जो अपन हस्ताक्षर से करे रहिसे, जाति प्रमाण पत्र बनाए हे, तेमा अभी तक कार्रवाई नहीं होए हे। साथ साथ में जो 23 आदमी मन जौन फर्जी जाति प्रमाण पत्र बनाए हे और जो जौन फायदा उठात हे, तेमन के ऊपर में 420 के मामला होना चाहिए। ये विषय ल लेके हमन कलेक्टर महोदय करा आए रहेन, काबर कि अभी विगत में आप मन देखो ही कि रायपुर में ये फर्जी जाति प्रमाण पत्र के मामला में नग्न प्रदर्शन होए हे। तो ये विषय में शासन अभी कार्रवाई करत हे, तो हमन भी चाहत हन कि अभी 23 ठो जो हमन फर्जी जाति प्रमाण पत्र के जो आवेदन निवेदन करे रहेन, तेमा भी कार्रवाई हो।